ओ विकास भैया ये कहाँ चल रहा मर्द झाड़ झूठ के? अरे जा तनी बाजारे हो। अरे आवा हेने बाजार को। अरे का यो तनी जा तनी कुल मेहरानू के सामान लिया के बा। मेहरानू के? अरे सुनो ना हमरो बियाह सेट हो गया। अरे ओगिले सालवा होखे वाला बा। ए से देखो तो ये ना पता कर तुम झाड़ मार के घूमे वाला। बाबू खुश रहियो तब न। मेहरानू का मतलब समझला? का हो तो तोहरा ना बढ़िया के जान बता तनी हमरा के बता दी। होखे वाला बड़ा तैयारी में रहनो। मेहरारू 5 मिनट पहले अपन बार में के जूड़ा निकाल के रखी ओकरा याद ना रही जानलो। लेकिन 5 साल पहले तू का कहले बाबा, काहे खातिर कहले बाबा, काहे के गाड़ी देले बाबा, तू सब याद रखले रही। वही के मेहरारू कहल जाला जानलो। आ जा धधाइल बाबा तू बियाह कर ल। हमहू 5,000 के पैसा 5 रुपया के पन्नी पा के